कतिक किलो लगा हो? ये दे संगवारी हो, बुआ हा मोर चैनल के वीडियो ल देखत हे, बबलू के मोबाइल में। बना लेन हमन हा। अब लेगबो सब मन। तो ये देखो, मैं नहा खोर के रेडी हो गए हूँ, है ना। तो संगवारी हो, अब बस भाभी के इंतजार हे संगवारी हो। आज भाभी पहुँचाए ला आथे, तो ओकरे इंतजार हे। खाना वाना खा लेन, सब चीज मतलब नहा खोर के सब रेडी हो गए हे संगवारी हो। बस वही सगा मन के इंतजार करत हन हमन ह, कब आही अइसे करके, है ना। तो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग में बने रहू। आज के ब्लॉग ह मस्त मजा ही। तो संगवारी हो, आज मोर भाभी आने वाला हे, तो आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखाहूँ, है ना। अउ का का रोटी लानथे, वहू ल दिखाहूँ, है ना। तो संगवारी हो, कोन कोन आही, ओला आप मन ला, ओमन आही, ओकर बाद पता चलही, है ना। तो वीडियो में पूरा कंटिन्यू बने रहू। अउ आज मैं वीडियो बनात हूँ, 11 सितंबर हरे आज संगवारी हो। तो आज मोर भाभी आने वाला हे, है ना। तो अभी ओकरे मन के इंतजार करत हन, कति जाना हे अइसे करके। अभी करीबन सही संगवारी हो, तो अभी तक तो अभी नहीं आहे, लेकिन आही तब फिर आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखाहूँ, है ना। आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू, अब स्किप मत करू, पूरा देखू संगवारी हो, बहुत मजा आने वाला हे। कोन कोन आही ते आप मन ला पूरा दिखाहूँ, है ना। तो संगवारी हो, 11 सितंबर हरे आज। अब आज के ब्लॉग ला आप मन ला कल या परसों देखे बर मिलही मोर ब्लॉग ला, करके एडिट करत बहुत टाइम लगथे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा मेहनत लगथे। जब वीडियो बनाना ही मतलब वो नहीं हे संगवारी हो, मतलब वीडियो बना के अउ एडिट करे लगथे, ओमे बहुत सारा कुछ कुछ बोल दे रथन, ओला काटे लगथे, है ना। तो आप मन हा मोर चैनल में नवा हो ते मन बिल्कुल सब्सक्राइब कर दो। अउ संगवारी हो, वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर अउ चैनल में नवा हो ते मन सब्सक्राइब जरूर कर दू। चलो ब्लॉग में बने रहो। कतिक किलो लगा हो? बोले धरा तो ऐसे धरा। ऐसे का? गुड़ धूप हे, आका लागही तेला देख लूँ, तेकर बाद कीमत ला बताहूँ। हाँ। ए दे संगवारी हो, हमर भौजी आगे, पहला की जमाना आगे, खुश रहो। ए दे देखो ना। खुशी रह। ए देखो। और हाँ, देख ना, हम नहीं देखा। ओ देखो संगवारी हो, शर्मा गे। ए रहान हे बुआ जी, फूफा जी। ए दे, एकरे मन के इंतजार रही संगवारी हो, आगे मन हा। हाँ। संगवारी हो, ये देखो, चाय बनत हे सगा मन बा, दूधे दूध के चाय, अमूल वाला, है ना। तो आप मन हा वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो आज के अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू, और चैनल में जेमन मोर नवा हो ते मन हा सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। चलो आप मन बने रहो वीडियो में। संगवारी हो, ये तरफ चाय हमर उबलत हे, ये देखो मस्त। अब सुनो सुनो लागथे। सुनो सुनो। त ए डहान कोई नहीं है, त अभी ए अरे नहीं भी नहीं आया आदमी त ए डहार। कहाँ छन्नी, छन्नी आ रहा है। कप में करके एक ठन पहला ढाल देते, के जाने ओमन हा। अच्छा। बाबू मन तो को पी का? ये नजदीक में लेगे से बिकट। वो चाय वाय बना लेन हमन हा। अब लेगबो सगा मन बर चाय वाय। ये देखो भाभी ढारत हे। देख लटक के। ओढ़ा तो बंद कर, नहीं करा, देख तो। आप भात ही खाओ, या काबर डुबो दे? बासी रोटी में। देखो। ए दे संगवारी हो, बुआ हा मोर चैनल के वीडियो ल देखत हे बबलू के मोबाइल में। जय जोहार। ये देखो, चैनल ला देखत हे। कोन गाँव के हरस बुआ? कामता। कामता के हरे संगवारी हो। भाभी के बुआ हरे, त अभी पहुँचाए ला हे, ई तरफ से घर जही, है ना। अब ये देखो, भाभी अपन पहला तीजा मना के खाना वाना बनात हे सगा मन बा, तहन खाना वाना खा के जही संगवारी हो। तो आप मन वीडियो में बने रहो कंटिन्यू। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू, और चैनल में नवा हो तो मैं सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। मन लड्डू खा डारिस हे। भात बचे तेकर बनात हन संगवारी हो, काली जादा बनाए हे, सगा हे के। इस बार भात ही करके बनाए हे। बच गे, आलू के गाय मा तैसे करके ला बनात हन। अब अच्छा तो संगवारी हो, स्कूल चल दे रहिसे कही के। अभी दोनों समधिन के बातचीत चलत हे, वार्तालाप इधर। और वो माँ हा आटा सानत हे, सगा मन बा, बस समधिन मन बा। रोटी फटफिट नहीं बनान के रहेन, लेकिन बनाबो बनाबो कही के पहली बार आहे कही के बना दिस। अभी बने नहीं हे, ए तरफ हे कढ़ाई माड़े हे, तेल वेल गरम होने वाला हे संगवारी हो। अउ एडहन हमन बनाबो रोटी, है ना, ओदे। ये वाले लाले, बड़े वाले। नंगत पानी 4 बजे के रांधत रहे नहीं। हाँ। भजिया अउ पूड़ी बनाए रहे, तेल काली दिन भर खाइन हे लइका मन। नहीं आइस त? नहीं आइस। हाँ। ओ पानी के मारे छेका गया, हाँ, गरज गरज के, गरज गरज के गिरे। गिरिस हे। कई तिकर का मक्का पूरा है त मोरा। हमन पूरा देखे ल गे रहे हन। काली ए वाले हे तक लगाए रिस ना नोनी। कौन? ए, अभी सबेरे मोखा वाले हे। हाँ। अब बबलू कहाँ बाड़ा बतात रहिस हे। वीडियो कॉलिंग में दिखा। गाँव बोहात कथे वो कही के। ये देखो संगवारी हो, कंप्लीट हो गई हमार रोटी बनाई है। ये देखो दू ठन बचे हे, निकाला थे। हाँ, सहन नहीं होय। बस थोड़ा सा बचे। अभी जाबे ना, खवाई पिए ठिकाना नहीं रहा है। तेकर सेती दर्द दे। वो थोड़ा से पापड़ तलबो, कटिन वाला, इतना सारा तलना है अभी। ओकर बर आगी नहीं लागे ज्यादा। हाँ। अरे तुमन ह त बैठे बिचारी है तो दिखाना चाहिए ना। दिखाना चाहिए ना, दिखाना चाहिए। वो कहाँ है? ये संगवारी हो, हमर पापड़ भी बना। एक कुर्सी ला, इसे कर दे। हाँ, ए मन दीदी हरे मोर, मामा के बेटी। मामा के बेटी, ए भाभी हरे, मामा के, हाँ, ए दीदी, ए सरपा हरे, वो सरपा हगे। हाँ, बताइस हे, बताइस हे। ए मन हा, वो सब सरपा बेटी है, हमर भौजी हुई है, छोटकी है, ढेरी ना। ढेरी ना? हाँ। छोटे मामी हरे, ये है, छोटे मामी। ए है। हाँ। ए हा। ए हा, ओकरे बेटा हरे, छोटे, दू झन बेटी है, बेटा है। शादी नहीं होय हो? नहीं हो, मतलब ए हरे का, एदे मेर के हा? ए वाले है। हाँ, ई हरे। जात रथे। यादव एकदम सब बिगड़े रथे नहीं। अब्बड़ जाथे, अब्बड़ सगे ओकरो। ये ओकर बेटी हरे। हाँ, ओकरे सकल में ठावे है। ये नांदगांव वाला हरे, भाभी। लोकड़े में गिरिस नहीं, बाहर गिरिस। हाँ। ये जब बरतिया जाथन ते वाला हरे। बरतिया से गिरिस नहीं। हाँ, ये दे, ये दे बरतिया। हाँ। नाचत रहे, ततकी जान खींचिस हमर मन के। हमन तो नहीं देखेन तोला। हाँ, नहीं देखे? हाँ। या। मैं नहीं देखे सही। या। मैं गिरे हों, ये दे, नाचत हों, ये दे, अब्बड़ नाचत हे ना मन तो। परवेश दीदी गिर के? हाँ। नाचत नाचत गे हन। मैं गिरे, मैं गिरे, पर भाई आदमी जानो। मैं नहीं गिरे, तैसे लागथे। एला तैयार कर रहे हैं, तैसे लागथे। उंचे खींचिस एला। झालर वाला साड़ी हरे। हाँ। मुकर हवी लेके काम कर दी के नहीं धरिस। मोला पहिने नहीं भाई। करिया कइसने करिया मोर करा। अइसने चोला निकले हे का तक? अउ बड़ दिन के हरे, 4-5 साल हो गए, दुए तीन घांव पहिने हे। लाज लाज के पहिने नहीं भाई। थोड़ा अभी नया नया है, तेकर मन के म अच्छे जचथे। यशोदा बाई के हो रबिया पहिने के। भाभी हमर मन के फोटो। आँखी मुंदा गे। ए रे डिम्पल, डिम्पल नाम हे का? हाँ, ए नोनी के? ये ध्यान। हाँ, ए ला गुंडी बोहे। हाँ। प्रेमा दोनों झन एक एक साइड बोहो किहेन। आय, नहीं। त नहीं बोहे रिहिस का? अउ वो अब्बड़ शर्माथे हुआ। वो नहीं शर्माए, ये तबे बैठ के भैया के गोदी में आके बैठ गए। वहाँ वाला जबरदस्ती बैठा रिहिसे नहीं वाला। बैठे के कहि के, वो नहीं बैठों कहात रहिसे। हाँ। अउ जबरदस्ती बैठा रिहिसे, मैं नहीं बैठों, नहीं बैठों, ऐसे कहा है। ये दे बैठे ते वाला खिंचा है। बताबे जाके, ते बैठे रहते, तो जाके बैठे, गोदी में बैठे रहते, खिंचा है के। सब भी फोटो है वहाँ दे। ये दे हम लाल भाजी खवा ले रहते वाला है। दीदी अरे या। अरे हाँ, ढेढ़ी ना। कलंगपुर वाला। मैं ओकर रही हूँ रवि के में। मैं तो नहीं देखे हूँ सही। ये देख, बैठे छो मैं। हाँ, बैठे था। लेकिन ये, हाँ, ये बैठे। ईच कर तो हवा से। ये दे हरस करते हैं, ये। हाँ, हाँ। लेकिन मैं यहाँ याद नहीं करी हूँ तोला। वही थे यारो। ये दे मैं तको बैठे हूँ। हाथ दे बैठे छो। लेकिन मोर सुरता नहीं, तुम नहीं देखे हो। हाँ, बहुत झन मतलब ना, ये नहीं रहा है, मतलब बहुत झन पब्लिक रहे तहान। देखो। मस्त है ना नोनी फोटो? हाँ, देखे हो, नहीं देखे हो, तो ऐसे कहेगी। गर्मी छुट्टी बहु कथे। कोनो अभी काम कतना नहीं पढ़थे? नौवीं पढ़त हे। नहीं। मैं जाऊँ, दीदी घर जाऊँ, भात रुक ना, 5-10 मिनट, एक जना। अरे, आते छे, बैठे। कोई भी नहीं देगा आसपास के, अपन पड़ोसी तक नहीं देगा। एकदम ये रही ना, तभी भी। एक ठन, दू ठन। गरम पानी करो, नहीं करो? लुगरा में। झगड़ा हो रहा है। अभी तीजा आ रही हूँ, तीजा। तो तीजा खाती हो? ले पकड़ ले, बुआ। वाह। बोले थाले, त तीजा, आप ये जो तीजा हाथ समाज जा। अच्छा, पार्टी पार्ट का हम तो। नहीं, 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 आप नहीं, छोड़िए, आप नहीं, आप मैं जिंदगी भर याद है। बस आपका प्रेम चाहिए। नहीं, देख भैया, वो कहाँ जा रहा है? आपके प्रेम चाहिए। हम ऐसे घूमे फिरे आदमी। कुछ बताबे, लेकिन बारी तो जान जान के। नाराज कर दी। अच्छा, जा रहा है, देख लिया, जा रहा है। और हाँ, देखो रे। फिर अंदर आ जाता हूँ। मैं जूता करूँगा। भैया। हाँ, हाँ। अंधियार अंधियार आके दे। ऊपर ले अंजोर आ। 40, 50, 45 से पकड़ मान के चल, उतरी दूर पड़थे, 40, 45। 7-8 किलोमीटर पड़थे। हाँ, 7 किलोमीटर। जल्दी से डौंडी। हाँ। हाँ। डौंडी से। दूर पड़थे, 2 किलोमीटर। हाँ, हाँ। अरे बाप रे, हाँ, हाँ, बाय बाय। अउ आबे, रात रुके रहते, बढ़िया। या। ए, भांजी, धर ले। जा नहीं। चल, धर ले। देगा तो का? आ, चल, आओ, आओ, त बैग ला धर लेन बुआ के। नहीं, नहीं, उठा रही हूँ। अरे, छोरा, इनके घर है। ओकर देख, गाड़ी कर लेके। ए, चूड़ी चाकी वाला। ज्यादा वजन है, तेल डाले ना, अच्छे से आगू ला। पानी धरा दे। आऊ, डोंडी वाले। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, मोला 100 रुपया दे हे बाबूजी हा, त मोरा वाला, त एला 50 रुपया दे किस मोर भाई ला, त नी देव भाई, ये भूल जा, 50 रुपया भूल जा। नी मिले संगवारी हो, मोर बर दिस हे बे, त नी देव एला मैं। ए रे, देखो संगवारी हो, देवत। ए रे। ए रे। हम तो गए तो फटाक से गो का, सबो तो वो साग ये संगवारी हो, 50 रुपये। तो वो की जान तो उतारी से फट में खाने में बन। देखो संगवारी हो, मैं देख रहा हूँ। अब आज के बाजार के बाजार तक हो हरे। हाँ, तब मिल गए का? मिल गए रे, खा लिए। ए नहीं है। अब हमर सगा मन चल दिस संगवारी हो। ता। जा दौड़ा जा। जा दौड़ा जा, दौड़ा जा, दौड़ा। जा दौड़ा जा। जा ना दौड़ा, दौड़ा। तो संगवारी हो, सगा मन तो चल दिस, है ना? तो वो तो आ जा रही थी साहेब। चलो, सगा मन चल दिस, तहु मन चलो अंदर। अंदर चलो, चलो अंदर। नहाना। नहान कथे संगवारी हो। चलो अंदर। गाड़ी चढ़ी तब मुहाटी निकलही। ए संगवारी हो, हमर भौजी आगे तीजा बन के। बना ले। लेन तारे ते बना ले तारे। तोर आवाज आवा जी दान। ले निकाल, निकाल। अभी दे। तोर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं बबलू यादव, सीजी ब्लॉगर, आप सबको संगवारी मन ला जय जोहार। और मोर नवा भाभी ह ले तीजा मान के आगे, पहली तीजा कैसे लागिस तेला पूछथन रे, कैसे लागिस हो पहला तीजा? बने लागिस हे। अरे, अउ का का रोटी लाहस ले, धर के? मैं हा बड़ा, पूड़ी, कटवा अउ खुरमा लाहों। त संगवारी मन ला का कहना चाहत हस? का कहूँ? बने लागिस त नी लागिस हे कहाथे। हाँ, बढ़िया लागिस हे पहली तीजा में। रुके ना। तीजा के रे त बने लागिस त नी लागिस? हाँ, बने लागिस हे। ए रे संगवारी हो, हमर भौजी आगे तीजा ले, पहला तीजा मना के ना। हाँ। का का रोटी लाने हस तब? मैं बड़ा, पूड़ी, कटवा अउ खुरमा लाहों। ऐसे का? हाँ। त अब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। तो ये संगवारी हो, तीजा लागे भाभी हा, अउ ये दे पूरा कपड़ा लत्ता सब जोरो बोरो साड़ी के। देखो संगवारी हो, पूरा भी आथन नहीं, त मतलब बिखर जरत हे सामान मन हा, तो ये मन ला सब जमाबो अभी, ओ दे गोदरेज में रखत जाबो, है ना। आप मन हा वीडियो में बने रहो कंटिन्यू। अरे, अरे। अच्छा, ये। एला सब के दिन जा बता। ये संगवारी हो। ए, मोती जा साड़ी हरे। संगवारी हो। संगवारी हो। अभी बोलन नहीं आए संगवारी हो, थोड़ा थोड़ा जल्दी, मतलब आराम से सीखी। ये देखो। ये ब्लाउज हरे, ब्लाउज हाँ, बने, बने थे। अरे, रेडीमेड ब्लाउज। और ये है लंबा से, लंबा से। हमको तो पाँच ठन हो गए। ऐसा? हाँ, तो एक ठन फुग्गा फुग्गा वाले और एक ठन ना, इसमें है भी लंबा, वैसे बड़ा डब्बा वाला है। हमारा पूरा घर पहन हमें ना, और ना, ये लंबा वाले ये नायलॉन के है ना? हाँ, सब नायलॉन के है। मशीन में ना कभू चलथे, कभू नहीं चले। हाँ, नहीं चले, ये हो जाथे ना। ये देखो संगवारी हो, भाभी लाने हे ये उठवा वाला ब्लाउज, है ना। ये देखो, ये दे तीजा के लुगरा, ये देखो। हम लोग उपास है तो दिन पहने रहो। ये लोग उपास है तो दिन पहने रहो। और ना, ये लोग फरहा के दिन पहने रहो। है ना? ये लोग फरहा के पूरा इंजॉय छोड़ देने हम लोग सिलाई। कैसे हो गए? हैं? बोला ना, दीदी काला काला जो अभी काला। बैग ला? नहीं। काला। चलो, हमन ह साड़ी ला दुनोथन, आप मन वीडियो में बने रहा। ये देखा, रखे रखे नहीं बने मोला। देखो, पूरा बिखरे हुए साड़ी मन ह, तो जमाए लगथे। जब भी हमन गांव से आथन ना, तो पूरा बिखरे रथे संगवारी हो, अउ ऐसे चोरो बोरो जोर के आथन, तो मतलब घड़ी करे लगथे, है ना। तो वही चीज़ हमन अभी करत हन भाभी दोनों। ये देखो, तो आप मन बने रहो वीडियो में। अंधेरा अंधेरा आत हे। अंधेरा ही ना। ए तरफ से बने आथे, ये दे, ये दे। हाँ। लेकिन ए तरफ से गए आथे। तो संगवारी हो, ये देखो, ये देखो संगवारी हो, ये देखो, ये भाभी के तीजा लुगरा हरे। आप मन बताहू कमेंट में कि कैसे लगिस आप मन ला भाभी के पहला तीजा के लुगरा हा, है ना। ये देखो, नून डालबे? हाँ, ओमन ला। ले थारी ला। उन्हीं के मत मत निकल भी नहीं रहा सब सब। भाभी अपन मन से कही, मतलब जो भी एकर मन से निकलही। लुगरा पाए बर जाथो कि खाना, तीजा के आन दिन कोट वोट के खाए बर जाथो कि ओकर? ऑप्शन, मतलब पहला क्वेश्चन पूछबे, हाँ। तो मैं ऑप्शन बता के भाभी बोला ना, हाँ। ता चार ऑप्शन है, ता तो चुन के बताना है ऐसे करके। तहन अपन मन से बताही। हाँ। त भाभी के जवाब यही संगवारी हो। अउ आप मन बताओ कि आप मन के जवाब कैसे रहथे, आप मन कोट कोट ले खाए जाथो कि लुगरा म जाथो कि? कैसे, का का सवाल हे? दुए ठन तो होथे त। ऑप्शन मन आ रही उही। लुगरा पाए बा, वो का कहते हैं? उही में देख ना रे। कोट कोट ले खाए बा, वो। मइके जाए बा। तीन ठन होगे समझ। हाँ। चौथा, चौथा। मइके जा। हे करके बता दो भाभी, काबर जाथे? मैं ऑप्शन बताऊं? काबर ऑप्शन, चार ऑप्शन हे। पहला ना पति के लंबर व्रत बा, उम्र बा, और दूसरा ना साड़ी पाए बा, और तीसरा कोट कोट ले खाए बा, और चौथा अपन उपास रहे बा। परिवार से मिले बा। कौन से ऑप्शन हे? अब तो सब ऑप्शन ठीक हे। तो बता ना। एक ठन ऑप्शन बताना हे। ऑप्शन बता। पति के लंबा आयु बर अउ अपन माँ बाप के मिले बर भी। तो संगवारी हो, भाभी सही कहा, नहीं कहा, कमेंट करके जरूर बताओ। और मोला तो अलग लगथे, क्वेश्चन में अलग आंसर लगथे, तो आप मन कौन से आंसर सही रही ते कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, आप मन तो सुने ही हो, है ना? तो संगवारी हो, हर कोई के लड़की मन ला, मतलब, अपन ससुराल जाथे ना, तो मतलब वही मन जानथे कि, मतलब, मैं तभी नहीं गे हूँ, अब जाहूँ तो जानहूँ संगवारी हो महूँ, है ना? तो भाभी बोलिस वो सही बात भी होही, करके अब रबे ना तो माँ बाप से मिले के भी इच्छा होथे, है ना? अउ ठीक भी बोलिस वो हा कि पति के लंबी उम्र के लिए उपास रथे करके, तो वो सही बात भी हरे संगवारी हो। आप मन बताओ कि आप मन हा अपन मइके तीजा उपास बर कोट कोट ले खाए जाथो कि उपास रहे जाथो कि साड़ी पाए बर जाथो कि अपन पति के लंबा उम्र के दुआ करे जाथो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, ठीक है? मैं ऑप्शन बताऊँ, चार ऑप्शन। एक ना पति के लंबा उम्र बा, एक दूसरा ना साड़ी पाए बा, तीसरा कोट कोट ले खाए बा तीजा बिहान दिन, और चौथा ना अपन मइके के परिवार से मिले बा। बता दो। अपन पति के लंबी आयु बर और अपन परिवार से मिले बर। तो संगवारी हो, देखो भाभी का बोली, सही है, गलत है। बताना था। मैचिंग सूट है साड़ी के। मस्ती कर रहे? बताओ संगवारी हो कमेंट करके। धीरे धीरे सीखे ना, वो शायद। आओ दे, एक कंगन अलग है ना, और चूड़ी अलग है। मतलब, ये ना बीच के कंगन अलग है, हम तो ना, अरे घर पे नहीं बना, ये मैं दो ठो डालूँ ना, तो चूड़ी मस्त है। ये है ना, ये दोनों अलग है और ये चारों अलग है। हाँ, मतलब अलग अलग है। हाँ, अलग अलग। लेकिन ये 30 रुपया करे, है ना, 40 वाला है। अच्छा दिखा नहीं? अच्छा दिखा। ऐसे सेट करना, ऐसे पहनना। एम दो ठन चूड़ी डालना, वैसे अंतरा वाले हेबे ना, तेला, अंतरा मस्त। ज्यादा ये कर दे। बने थे। एमे ना खेत में भी जाबे ना, कोई फर्क नहीं पड़े, एमे, चूड़ी में। मतलब, मिल जाए पूरा। मिल जाए। हाँ। उतना ये नहीं होए, है नहीं? अब ये दे, एला। ये हाँ, माँ की चूड़ी हरे पूरा टोटल। ये पूरा माँ की चूड़ी हरे। संगवारी हो, संगवारी हो। एमना पूरा माँ बर लाम में बड़ सन चूड़ी। एना 10 रुपया दर्जन में हमर गाँव में मिलथे। अतना पूरा चूड़ी हरे, संतरा के हरे, लाल के हरे। और ना हरा के लिस ना तो अच्छा से कलर नहीं मिलता, मैं नहीं लाऊँ बस। अंधियार, अंधियार। बस। ये माँ के हरे, अलग अलग तरह के संगवारी हो, ये लाने हे माँ बर चूड़ी, तमोरा से संगवारी हो। बस, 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 रहा दो अब। अरे, सिंदूर ले पूरा। अच्छा। 5-5 रुपया में। 5-5? ये लगा हो ना ते। सूखा वाला? हाँ, सूखा वाला। एकदम कत्था वाला, मस्त। अरे। हाँ। सूखा वाला रे? हाँ, ये तो लगा हो, इस जरा रे। ऐसे ना? हाँ। ये संगवारी हो सिंदूर, ये 5 रुपया वाला बहुत अच्छा मिलथे, एकर हिसाब से 5 रुपया का होथे ना। एक ठा खोल के दिखा दो। देखो संगवारी हो। हाँ, अब एकर अंदर में ना सिंदूर हावे, छोटे से हे, एदे बहुत सारा भरा हे। भरा हे। एदे, ए सिंदूर हरे, बहुत सारा हे, कलर भी एक नंबर हे। और 5 रुपया के संगवारी हो। 5 रुपया के हरे। एक नंबर हे संगवारी हो, मस्त मिले हे। ये देखो चार, मतलब कितना डब्बा लाने? पाँच, छः, पाँच डब्बा हे संगवारी हो। ये देखो मस्त हे। जब रोटी तो समधिन घर की। तो दिखा ना, काका रोटी ला हे तेला। अब देखे नहीं सकते हो। त तोला ये झिल्ली डाल ते के सियान लाना हरस नहीं होता, सियान दिखाई गई। ये दे कटवा रोटी। ये देखो संगवारी हो। का रोटी हो रहे हो? उर्मी। खुरमी रोटी अउ बड़ा पूड़ी, हमन तो जोरे भुला गेन, देखे दे। अउ ये हरे। ए दे संगवारी हो। ए दे। रखना तो होगा। अब ये देखो संगवारी हो, ए पूड़ी रोटी, अब ए बड़ा, अउ खुरमी, अउ कटवा हे एमे, ए दे, दिखत हे आप मन ला। तो अब जय जोहार, जय संगवारी हो, सगा घर के रोटी, हमन जोरे नइ हन, खवाए बर हवन। भुला गे हमन। भुला गे संगवारी हो, सगा आथे त हमला सुरता नइ रहे संगवारी हो। भुला जथन संगवारी हो। ए देखो संगवारी हो, हमर भौजी आगे मइके से पहला तीजा मना के। तो देखो संगवारी हो, अब आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करथों। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दू, अउ मोर चैनल में नवा हो ते सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर बिल्कुल मत भूलहू। चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।